सब मन के जय जिसु। आइज हमरे मन गणतंत्र दिवस मनाथी। तो बहुत मन नी जान रहा कि गणतंत्र दिवस का है के का ले मनाल जाएला। हमरे मन 15 अगस्त मनाइला, कारण कि 15 अगस्त दिन हमर देश स्वाधीन होए रहे और उकर यादगारी में हमरे मन 15 अगस्त के हमरे मन मनाइला। लेकिन आज के 26 जनवरी के हमरे मन का लगिन मनाइला, हमरे मन कभी भी मनन करे कोशिश तो नहीं कर रहा कि का लगिन मनाइला। हमरे मन केवल जाए नहीं कि 26 जनवरी दिन स्कूलिया छुआ मन स्कूल जाए ना, उमन परेड करे ना, झंडा उड़ाए ना, उमन के चॉकलेट देवल जाएला। हमरे मन इतना जाए नहीं। लेकिन मैं आज रौरे मन के बताए खोजो ना कि हमरे मन का लगिन 26 जनवरी के हमरे मन मनाइला। 26 जनवरी यह लगिन मनाल जायल, कारण कि आज के 26 जनवरी में हमर पहली बार संविधान लिखल जाए रहे और है संविधान के कार्यकारी आज से यानी 26 जनवरी से करल जाए रहे। ओहे यादगारी के मनाए लगिन 26 जनवरी मनाल जाएला। हमरे मन जानीला कि एक देश के नियम सबसे महत्वपूर्ण बात है कि यदि एक ठो देश के नियम मन न्याय संगत है और सबकर भलाई के देखते हुए वो नियम लिखल है तो सबकर लगिन भलाई है होवेला। तो आज हमरे मन वो व्यक्ति के विषय में भी एक दो बात मनन करे के कोशिश करब कि जे मन यह संविधान के लिखलाएं। स्वाधीनता के पाछे डॉक्टर BR Ambedkar, Baba Bhimrao Ambedkar हमार संविधान के हमार जे नियम बनाए के मुखिया उके चुनल गेलक और वो अपन संग साथी मन के साथ, अपन कलीग्स मन के साथ मिल के करीब करीब 2 साल लगलक उमन के उस संविधान के बनाए लगिन। और वो डॉक्टर BR Ambedkar बहुत ही चतुर और बहुत ही बुद्धिमान रहे। वो करीब करीब 60 ठो देश बुल के आए रहे और सबकर नियम कानून मन के देख चुक रहे। तो वही नियर हमार देश में भी एक बड़का हमार संविधान के वो अपन सांग मन के संगे, अपन कलीग्स मन के संगे वो हमार देश लगिन एक संविधान देलाएं, एक नियम के वो बनालाएं। और आज हमार देश, सारा देश ओके हमार संविधान के पिता कहल जाए ना। आज वो हमार पूरा देश के, भारत देश के संविधान के पिता कहल जाए ना। वो स्वयं एक दलित परिवार से रहें, छोट परिवार से रहें और एक दिन पढ़ लिख के हमार देश लगिन महान काम कर लाएं। आज हमरे मान वह के यादगारी में, उकर यादगारी में और जे हमार संविधान के लागू हुई रहे उकर यादगारी में हमरे मान ई दिन 26 जनवरी के हमरे मान मनाइला। लेकिन आज हमरे मन देखिला हमार देश बहुत ही अन्याय और अत्याचार के और अग्रसर होते। हमरे मन देखिला कि जगह जगह में धर्म के विरुद्ध अन्याय, अत्याचार और विभिन्न प्रकार के अनबन भेदभाव देखे के मिलेला। तो आज हमरे मन के हमार देश लगिन यह विनती प्रार्थना करे चाहिए, विशेष करके हमार नियम बनाया सरकारी शासक मन के लगिन जे मन की उमन हमार देश लगिन अच्छा नियम बनाए पर पाए। हमरे मन बाइबल में भी पढ़िला, यदि हम हमरे मन पढ़ब तिमोथी के पहला चिट्ठी, तिमोथी के पहला चिट्ठी अध्याय 2 वचन संख्या 1 से 3 में यदि हमरे मन पढ़ब तो वचन इसन कहेला, मैं सबसे आगे ई अर्जी कारण कि सब आदमी मन लगिन दुहई बिनती आर्जी और धन्यवाद चढ़ाल जाओ, विशेष करके राजा और हकदार मन लगिन, जेकर से हमरे भक्ति और मर्जैत के साथ बिन रोक टोक और सलसैत जीवन बिताए परब। ई उचित हो है के और हमार मुक्तिदाता ईश्वर के बेस हो है के। तो चलो तब आज हमरे मान आज के 26 जनवरी दिन में हमरे मान हमार देश चलैया सब नेता मन के लगिन, सब शासक मन के लगिन और विशेष करके हमार जे नियम बनाए ना वो शासक मन के लगिन हमरे मान विनती करब कि उमन हमार देश लगिन। अच्छा नियम बनाए पर मैं सबकर न्याय, भलाई और सबकर सम्मानता के देखते हुए, सबकर व्यक्तिगत सम्मान और व्यक्तिगत मौलिक अधिकार के देखते हुए हमार देश लगिन अच्छा नियम बनाए पर मैं हमार देश के बेस डहर में लेगे पर मैं। चलू तब हमरे मन एक क्षण प्रभु से प्रार्थना करब कि प्रभु, हमार देश चलैया सब शासक मन के, नेता मन के सद्बुद्धि प्रदान करो, जेकर द्वारा कि उमन हमार देश के सही जगह में, सही राह पे उन्नति के और लेगे पर पाए। हमरे मन यह प्रार्थना करीला प्रभु यीशु ख्रिस्त के नाम में, आमेन। तो सब मन के मैं और एक बेर जय जीसु और आज के ये गणतंत्र दिवस के हार्दिक हार्दिक शुभकामना जनवावना और धन्यवाद।